बाबा बघेल जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। सीजी मितान और सीजी नरेश ला बहुत बहुत धन्यवाद। का कुछ ये फिल्म में है, आप मन का कुछ करत हो कुरुक्षेत्र फिल्म में, आप मन अपन हाँ, मैं बाबा बघेल और ये मोर दूसरा पिक्चर है। एकर पहले मोर तै मोर लव स्टोरी आए रहिस और ये मोर जो ख्वाहिश रहिस करण खान जी ला कोरियोग्राफी करे के, दिलेश साहू ला, तो ये मोर सपना पूरा होथे और मैं कुछ अच्छा करे के कोशिश करहूँ और एक नया तरीके कोरियोग्राफी देखे ला सबको मिलही। एकर पहले आप मन कौन कौन सी फिल्म में कोरियोग्राफी? मैं भोजपुरी फिल्म में भी कोरियोग्राफी करे हूँ और ये छत्तीसगढ़ी पिक्चर अभी जो आए रहिस तै मोर लव स्टोरी में भी पूरा गाना ला मैं ही कोरियोग्राफी करे हूँ और मैं 10-12 साल से कोरियोग्राफी ही करत हूँ, कई सारे एल्बम करत हूँ मैं। छॉलीवुड में आप कोरियोग्राफी से ही शुरुआत करे हो कि पहले आप? मैं पहले भोजपुरी फिल्म से ही चालू करे रहेन, ओकर बाद मोर पहला पिक्चर है, सीजी पिक्चर है, वो तै मोर लव स्टोरी है। ये मोर सेकंड पिक्चर है कुरुक्षेत्र। कोरियोग्राफी में। तो का कुछ सपना लेके चलत हो अपन छॉलीवुड में, का कुछ करना चाहते हो? सबसे पहले तो मैं उदय जी ला, पप्पू भैया ला धन्यवाद करे के चाहूँ और जो मोके चांस देन है, तो मैं कोशिश यही करहूँ कि जितना भी हमारे यंग लड़का है, मोला चांस मिले, तो मोके चांस मिलिस हे तो मन का मोर ऊपर सबसे ज़्यादा वो चीज़ है, तो मैं जितना अच्छा काम करहूँ तो और लोगों को भी काम मिलही। तो मोर उम्मीद यही रही और कोशिश करहूँ कि बहुत अच्छा अच्छा कोरियोग्राफी करूँ और लोगों ला बहुत पसंद आए मोर कोरियोग्राफी। अच्छा, आप मन जहाँ तक नवा नवा लइका मन ला जो कलाकार होथे, जो डांस वांस के सिखाते, वैसे क्लास वास लगाते हैं? हाँ, मोर एक बहुत बड़ा ग्रुप है, मैं एक्चुअली बता देता हूँ, छत्तीसगढ़ में एक मोर अलग ग्रुप का नाम है फैशन डांस स्टूडियो। और अभी मोर बहुत सारे चैनल में मोर ग्रुप के लइका मन ला सिलेक्शन होइस हे, जो जी टीवी में बहुत जल्दी देखे बर भी मिलही। चलो ठीक है, इसमें है आप मन नाम रोशन करो, नाम कमाओ, ओकर बर आप मन ला बधाई, ढेरों शुभकामनाएं। धन्यवाद, धन्यवाद। जी। तो मैं बाबा बघेल और ये सीजी नरेश चैनल ला जरूर सब्सक्राइब करो और बेल आइकन जरूर दबाइहो।